तो हेलो गाइस, संगवारी मन ला राम राम, जय जोहार। आज हमर मन सन हे बिल्लू खतरनाक, the samosa king, यही कर समोसा बनाथे गा बिल्लू ह। तो आज हमन बिल्लू से कुछ सवाल करबो, है ना बिल्लू? कहाँ रहथस? ये मजा आएगा ना भिड़ू। इंचे रहथस, जावरा सिरसा में। त सबसे पहली सवाल तोर ये हे 7 करोड़ वाले कि तेहा जब पढ़त रहे तो होशियार रहे ते गधा रहे? गधा। कैसा लगा मेरा मजाक? गधा रहे? तो होशियार काबर नहीं रहे त? गधा रहे। अरे यार, सबो लइका मन हीच कथे गधा। अब देख, ते बोलत हस गधा रहे हूँ, ठीक है। अब जैसे ते दुकान में रहथस त लोगन मन का कथे तोला? और अभी तो बता ना जी। क्लाइमैक्स अभी बाकी है। अब जैसे बिल्लू के कहना है, अगर ओला परमानेंट कोनो गधा गधा बोलही तो बिल्लू कैसे करही? यही सवाल मोला दू झन सन होगे वीडियो बनात पर, मैं यही वीडियो ल बार बार बनाहूँ अउ लोगन मन ला पूछूँ कि ओमन पढ़ाई लाइफ में होशियार रहिस ते गधा रहिस हे। 70% कमेंट आही कि गधा, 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 गधा। वो आदमी ल उही ल मैं अगर ऐसे बे गधा यही चिल्लाहूँ तो मोला गाली दिही, कुछ नहीं करे। चलो, बाकी अपन मिलबो आगे वाला वीडियो में, गधा पार्ट 2। धन्यवाद।